कमल पाड़ू पातार में भौर फिरे आकाश, कमल पाड़ू पातार में भौर फिरे आकाश, बिनी सदी गालड़ी राज कांदी रास, ते इश्क के शाबाश जे मोहब्बती मेड़िया, मोहब्बती मेड़े गोठ बधजे हिकड़ो, मोहब्बती मेड़े गोठ बधजे हिकड़ो, उन्हनि सदे वेढ़े पाणे ईंदो बादशाह, शाहजे सदा जे सुनत जो प्रोग्राम लख लायक वड़ा वड़ करोड़े कुर्ब साईं गदा साईं जा ए मुझे महबूब साईं मुजफ्फर साईं जा यकीन कयो तव्हां असांजे यकीन खे वाकई यकीन में बदले छॾियो। गदा साईं ही तव्हां जो मोहब्बतूं आहिनि, ही मुजफ्फर साईं जो एहसान आहे वड़ा जो तव्हां असांजी नंढी सॾ ते असांजे आजिज़ी न्याज़मंदी खे क़बूल कंदे तव्हां हिन प्रोग्राम में अची हिन प्रोग्राम जो मान मथां कयो आहे। मौला तव्हां खे शाद ऐं आबाद रखंदो। हाणे मां सदाम साईं जे नींगर जे सुनत जो प्रोग्राम आहे शाहज़ेब सदा जो सदाम साईं फ़कीर साईं मुजफ्फर साईं खे अजरक जो तोहफ़ो पेश कंदो। सदाम साईं ताड़ियूं। दरगाह मरल साईं शेरशाह ये गादी नशीन साईं गदा साईं खे उन जो महबूब मुनीर साईं अजर कयो तोहफ़ो पेश कंदो। बिस्मिल्लाह क़बूल करे। असांजे महफ़िल जो ॿियो मोर मशहूर शाइर भाऊ गुलाम फरीद कलोड़ो उनखे अजरक जो तोहफ़ो सदाम साईं पेश कंदो। भाऊ गुलाम फरीद कलोड़ो जी ख़िदमत में तारीफ़। फकीर मुसवर साईं के गुलाम फरीद कलोड़ो गुलान जा हार पाईंदो। फकीर मुजफ्फर साईं के गुलाम फरीद कलोड़ो जो जानी आयो महफिल लग में सीगारल हुई जी जो जानी आयो तारन में जन चंद खिड़ी पियो हिकड़ो प्यारो मानू मुंह न लिखियो मुझे दिल जे दफ्तर ते उस्ताद मुंह न लिखियो मुझे दिल जे दफ्तर ते उस्ताद नजरुन सा को शेर लिखियो हिकड़ो प्यारो मानू अत मथे करे हिकड़ो नारो नारो हैदरी अली सही सवा के असा के
शाद आबाद करो असांजो महबूब साईं हर गुल गुलाब नाहे, हर गुल गुलाब नाहे, हर कम सवाब नाहे, सोना घराई लेकिन गदा साईं तुझो जवाब नाहे। असांजो दोस्त भाऊ अली अब्बास जमाली के गुजारिश तो फकीर मुजफ्फर साईं के मुनी साईं फकीर अली अब्बास मुजफ्फर साईं के बुलंद हार पेश कर दो। बिस्मिल्लाह। असांजो बेहतरीन साफ़ी अदीब शायर फनकार साईं खालिद बुखारी साईं गदा साईं के बुलंद पेश करो। बिस्मिल्लाह। और फरीद साईं असांजो प्यारो भाणे जमीर मुर्तजा बुलेदी उनजी भी ख्वाहिश मोहब्बत विचा तो साईं मुजफ्फर असांजो प्यारो दोस्त प्यारो भाई आता हुसैन तो फकीर मुजफ्फर साईं के बुलंद तो खोली दे। ऐं हाणे महफ़िल जी बाक़ायदा शराब कयूं पिया। असांजो दोस्त फकीर मुजफ्फर अली साईं जो शागिर्द नजफ अली के गुजारिश बबोल बिस्मिल्लाह।